मोबाइल ल रख दे नोनी, अभीच कन किहिस ना आदरणीय चाचा जी। अब का करबे, आदमी ह का के जमाना म जियत हे दाई, इंटरनेट के जमाना म जियत हे। आज का का चलत हे? व्हाट्सएप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, है ना, ये सब के जमाना है। अब ये सब में हम सब जियत हन, इंटरनेट के युग में हम सब जियत हन। आज टीवी अउ मोबाइल के जमाना है। आधा झन तो आय तक नहीं है, काबर घर में टीवी देखत हे। कइसे दाई? सही बात है ना? कइसे वो? अउ ये मोबाइल बर तो आदमी हा सब ला छोड़ देही, लेकिन मोबाइल नहीं छोड़े। सही बात है। अउ मोबाइल बर कोनो बहुत सुंदर बात घलो केहे का कि अरे वाह रे मोबाइल, मोबाइल बर, अरे वाह रे मोबाइल, तोर रूप हावे कइसन, अउ तोरो आए ले ये जमाना होगे कइसन। अरे वाह रे मोबाइल, तोर रूप हावे कइसन, अउ तोरो आए ले ये जमाना होगे कइसन। मोबाइलेच के बारे में गोठियात हंव, इन्होंने देख ले, सेल्फी लेवत। इसने बनही, वो भी ऐसे वाला है। आजकल लइका मन भले अनारा मन नहीं जानही, लेकिन सेल्फी कइसे लेना है, तेला ये मन जानथे। ओकरे सेती केहेंव कि अरे वाह रे मोबाइल, तोर रूप हावे कइसन, अउ तोरो आए ले ये जमाना होगे कइसन। सही बात है नहीं दाई? कहाँ के मनखे कहाँ संग गोठियात हे दाई? हमन अभी कहाँ हन? कहाँ हन दाई? खुड़िया डीह, है ना? अउ खुड़िया डीह ले मान जा, हमर दुधवारा गांव में आप मन लगहू ना, तो बिल्कुल बात हो जाए। कहाँ के मनखे कहाँ संग गोठियाथे, अउ ममा दाई के कान मा तुरते सुनाथे। अरे नइ लागे खई खजानी, अउ नइ लागे पइसा, अउ ये मोबाइल ला धरा देबे, तहन चुप हो जाथे लइका, तहन ये मोबाइल ला धरा देबे, तहन चुप हो जाथे।